जय जोहार, जय छत्तीसगढ़। लगातार और एक हफ्ता हो गे संगवारी हो, किशन सेन और पूनम साहू के भयंकर वीडियो वायरल होत हावे, जेमा आनी बानी के यूट्यूबर और साथ ही साथ जनताओं मन भी कमेंट करत हावे। अउ जेकर अधिक जानकारी के लिए हमर रग रग से वाकिफ किशन सेन के सीजी लिप, जेला आप मन सुभाष चंद के नाम से जानथव, हैं? नहीं जाना? सीजी लिप के नाम से जानथव संगवारी हो। तड़फड़ स्वागत है सीजी लिप हमर। धन्यवाद तड़फड़ भाई, आप मन के चैनल में हमेशा प्रेजेंट होए के मौका मिलथे, बहुत ही अच्छा लगथे। आप मन के लुक और आप मन के बोले के कला हमर दिल है ना बाग बाग कर देथे। और निश्चित तौर पर आप मन के सब्सक्राइबर जितना नहीं, ओखर से ज्यादा आप मन के वीडियो वायरल होवत हे दादा। चक्कर का है, का जादू टोना करत हे, तू ही मन बता। खैर, आज के जो टॉपिक है, वो हम बात करबो ना, वो वीडियो के बारे में बात करबो। जी, जी, जी। संगवारी हो, आज हमन किशन सेन और पूनम साहू ल लेके सवाल उठाए हन, जेमा बहुत ज्यादा वीडियो वायरल भी होत हावे, आंय बांय बोलत भी है, जेकर रग रग से वाकिफ हावे सीजी लिप ह, पूरा बायोडाटा ला बताही का कहानी है। वैसे पड़ोसी घलोक है, मतलब पड़ोसी मन ला ज्यादा जानकारी रहिथे कि का चलत हावे पड़ोसी मा। जी, बतावा सर। तो मैं तो किशन सेन के वीडियो डाले रहे यूट्यूब में, फेसबुक में अपन एक, सॉरी, इंस्टाग्राम में बहुत जगह वायरल हुई, किशन सेन बोले रहिसे कि आज से पूनम साहू और किशन सेन के जोड़ी नहीं रही, संगवारी से कहिके। तो मोला शॉक टाइप लगिस यार एकदम। अरे यार, कैसे ऐसे हो सकत है? जेन जोड़ी भाई मिलियन मिलियन में व्यू दे यार, तो मतलब एक तरीके से इतिहास रच दे छत्तीसगढ़ी एल्बम में। हाँ। उससे मतलब कोई नहीं दे मिलियन मिलियन, पूनम साहू किशन सेन देथे। नहीं तो उठा के देख लो हिस्ट्री ला, 21 और 22 के पूरा मन राजा रानी रही, इतना ज्यादा उखर मन के एल्बम वायरल हो जैसे ना, और मैं इतना उखर मन के बाइट नहीं, अगर कोई सीमा नहीं है। लेकिन मुँह देखन बहुत अजीब टाइप लगिस भाई, किशन सेन और पूनम साहू के ब्रेकअप हो गए थे, और 2 दिन बाद पूनम साहू के आगे ब्रेकिंग न्यूज। हाँ। तो मैं बहुत ज्यादा शॉक हो गया यार एकदम, कैसे हो गई फिर? वो भी बोल दिस, हाँ, ये किशन सेन बोला थे कि आज के बाद कोई मूवी में काम मत करी, कोई एल्बम में काम ना करी सकी के, तो मोला भी डर लगी। लेकिन नहीं, कहीं नहीं कहीं दोनों झन के बीच कंट्रोवर्सी हो गई, मोला लगत हवय। और छत्तीसगढ़ के जनता मन भी बहुत ज्यादा ये करत हवय। फेमस आदमी भाई, यूट्यूबर मन अपन अपन चैनल ला चलाए बर तो कहीं चे। हाँ। कोनो बोलत हे ब्रेकअप हो गए, कोनो बोलत हे हमारे तलाक हो गए, कोनो बोलत हे नहीं, दो झन तीन झन के ओकर का लइका बच्चा है, ऐसे कि का तीन झन लइका है तीन झन लइका खाते, कोनो शादी हो गई से खाते। ये हम ये सब के बात नहीं जानते हैं, लेकिन जो अभी चलत हे किशन सेन और पूनम साहू के ब्रेकअप के बारे में, ओखर बारे में हम बात करबो। आखिर का चीज हो गए जो दोनों के बीच ब्रेकअप हुआ है? ब्रेकअप के बात बहुत पुराना है काका, एक बार और दोनों झन के ब्रेकअप हो रही। हाँ। एक बार और दोनों झन के ब्रेकअप हो रही से भाई, मतलब 1-2 साल पहले ही। तो मोला लगत हे सच में ब्रेकअप हो गई, इसलिए अगर दोनों झन के काबर उखर मन के एल्बम भी नहीं आवत हे। आने वाले समय में किशन सेन भी उतना ज्यादा एल्बम नहीं बना, जैसे पहले बना रही वैसे। तो मोला लगत हे ब्रेकअप हो गए दोनों झन के, तभी एल्बम नहीं आवत हे दादा। और छत्तीसगढ़ के जनता मन तो लगातार कमेंट करत हे, आप दोनों झन जोड़ी कैसे देखे नहीं मिलत हे? और किशन सेन ला फोन लगाबे त बोलथे, भाई, ये तो हमारे पारिवारिक मामला है, मैं ज्यादा नहीं बोलना चाहता हूँ। जो होए तेन तो अपन वीडियो में देख चुके, ऐसे कि एक दिन मैं फोन लगा रहे हूँ, कहा है भैया, ऐसे कहिके। तो बोल दिस, जो अपन देखे वही सही है भाई, एकर बारे में तो ज्यादा नहीं बोल पावा। ऐसे कहते इंटरव्यू के लिए देखबो ना, अब समय मिल जाए तो कभी ओकर पिक्चर आवत है। हाँ, पिक्चर के नाम मया के पाती, 21 मार्च के। तो वो दिन हम घेरबो ना ओला, ठीक है ना, सब झन माइक लेके पूरा चक्कर का है भैया, आप मन दबाव बल्लू करके पूरा छत्तीसगढ़ ला दबावा था। किशन पूनम के जोड़ी काबर ब्रेकअप होवत हे कहिके। तहूँ रहिबे काका, महूँ रही हाँ, वो तो मोर कैमरामैन तेनो रही। हाँ। वो दिन हम काक काक के चिल्लाबो न संगवारी, अधिक जानकारी के लिए। जी, जी। त संगवारी हो, ये मामला हा काफी गंभीर हो चुके हे, पूरा छत्तीसगढ़ में फैल चुके हे। और आप मन देखे हव, कई झन यूट्यूबर मन, कोनो तलाक हो गए हे, कोनो तीन झन लइका हे, ओला तो हमन किशन सेन जब सामने में आही तब पूछबो, लकर धकर पूरा जानकारी ला अब देबो, जब मया के पाती पिक्चर हा आही तब। खैर, यूट्यूबर मन अपन अपन जो वीडियो डालत हे, अपन हिसाब से डालत हे, अपन अनुमान लगा के डालत हे, कोनो जगह रिसर्च करके वो डालत हे, अपन हिसाब से भी डालत हे, ठीक है, लेकिन हम अपन हिसाब से डालत भाई, का जो दोनों काम तो ऐसे होए, देखिए कि बाबा हम किशन सेन जी बहुत क्लोज भी रहे हैं ना, बहुत सारा अपन एल्बम के कवर करे हैं और बहुत इंटरव्यू भी देते हैं। और जब आप लोग हमारे सब समय एक तरफा उठा भी रहे हैं बहुत ज़्यादा, तो वही एक जो भी आप मन सुनत हवा सही, अब आने वाले समय में किशन सेन से ही पता करबो। जी, जी, ये सवाल के जवाब सिर्फ किशन सेन और पूनम साहू दे सकत हे। पूनम साहू से मुलाकात तो नहीं होए, लेकिन किशन सेन से तो मुलाकात होही, साथ ही साथ हॉस्पिटल कब बनही, तेहू ल पूछ लेबो संगवारी हो हमन, ना यार? हाँ, हाँ। अब भारी कमेंट करत हव, हॉस्पिटल कब बनही, कब बनही, कब बनही यार? कमेंट ल महूँ पढ़ पढ़ के भाई, कमेंट ल महूँ ना एकदम पूरा पागल हो गए। कब हॉस्पिटल बनही हे तो प्रोड्यूसर और डायरेक्टर मन बताहा, मुँह बोलते हैं। अबे वो सब कुछ छोड़, हॉस्पिटल कब बनही तेन ला बता, ऐसे कहे, मोला वीडियो में बोल रहा है। अब मैं का करूँ, मैं बोलता भाई प्रोड्यूसर डायरेक्टर मन बताहा यार, बोला तो हमार अरविंद कुर्रे भैया बताहा है, डोली लेके आजा पिक्चर के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी बताहा है। जी, जी। ठीक है ना, मैं का बताऊँ, मैं तो इन्फ्लुएंसर हूँ भाई, तोर मूवी प्रमोशन करे, बोलिस प्रमोशन कर दे। अब कब बनही हॉस्पिटल, कब नहीं बनही, तेन ला अब वो आने वाले समय बताहा है, है ना? संगवारी हो, ये हा तो हो गे दूध भात, हॉस्पिटल वाला हा मामला हा उठी, जरूर उठी, लेकिन उठाबो, हमी मन तो उठाबो। लेकिन संगवारी हो, आप मन ला जैसे कि मैं बता रहे हूँ का, भैरा कका ला प्रमोट करत हन, ओकर साथ साथ सीजी लिव घलोक हा प्रमोशन करत हावे संगवारी हो। भैरा कका ला सपोर्ट करत हावे, सुन ले रहा लकर धकर, है ना? हाँ भाई, मोर गारी उरी मत देवा यार, मैं भैरा कका ला प्रमोट करत हूँ, आगे बढ़ाए भैरा कका, हमार अमलेश नागेश भैया आगे बढ़ाए। हाँ। और जो भी होइस यार, मोर से गलती होइस, माफ कर दे, जनता मोर भगवान है, मोर देवता है, तुमन जैसे बोलही वैसे मैं करहूँ, लेकिन भाई तुमन ना मोला मतलब गाली गलौज देवा, कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन मोर जैसे कोई दूसर यूट्यूबर ला अपन मत देवा, काबर मन सही नहीं कहा। हाँ। मैं तो गाली खा खा के मोर कान पक गे भाई। तो ज्यादा यूट्यूबर मन ला बोला मत, मोला बोला तो बोल दो भाई, सब यूट्यूबर के वजह से मोला बोल दो भाई, काबर भैरा काका के नाम से मोला अपन अगेन हो सके बोला था, लेकिन मैं अगेन नहीं हूँ भाई। जी, जी। अमलेश नागेश भैया मोर दिल में बसे हे, ओकर जैसे आदमी नहीं है, छत्तीसगढ़ में नहीं है। मोला लगथे भाई छत्तीसगढ़ में अगर साउथ के जो जगह लेवत ना तो भैरा काका, काबर? काका ही लेवत हवे। कोई ओकर बारे में गलत डालत हे तो भैरा काका कुछ नहीं बोलत हे। हाँ, हाँ। ओकर फॉलोअर मन बोलत हे। हाँ। वो असली साउथ के हीरो है वो, है ना? जैसे साउथ में ना पूछते नहीं अपन एक्टर एक्ट्रेस, वैसी टाइप में हमारे अमलेश नागेश भैया छत्तीसगढ़ के साउथ के एक्टर है। कोई बात नहीं संगवारी हो, वो हा तो दूध भात हे। अब सीजी लिव हा भाई अपन चैनल में भी प्रमोट करत हावे, भैरा काका ला फुल सपोर्ट करत हावे, तो भाई नहीं करही, ई हरे चिल्ले रहा, ई टूरा हरे। भैरा काका ला सपोर्ट करत हन। अउ आप मन ला संगवारी हो, ए वीडियो के माध्यम से बताना चाहत रहन कि जो कंट्रोवर्सी मामला फिर से पब्लिक हो चाहे और यूट्यूबर हो, बहुत झन मन आए बाए वीडियो बनात हवे, तो बनान दे, कोई बात नहीं, एकर तो पर्दाफाश मैं तड़फड़ कर दूं एके दिन में, एके ठन वीडियो में, ओकर से रिलेटेड मैं बनाहूँ वीडियो। काबर संगवारी हो, आप मन जानत हव, मैं हा कोई भी वीडियो बनात हव, तो बिना इन्फॉर्मेशन के, बिना जानकारी के वीडियो ला नहीं बनाओ, एला तो आप मन जानत हव। साक्षात त किशन सेन से संगवारी हो, जल्द ही मुलाकात होने वाला है। और पूनम साहू, किशन सेन, पूनम साहू के पर्दाफाश होने वाला है कि आखिर मामला का रहिसे, बता दिही ता रे भाई। और पानी के पानी होने वाला है बहुत जल्द। जी, जी, तो आज के वीडियो में अतके ही, आप मन ला लकर धकर अपडेट देबो, यहाँ वहाँ के जात ले। चैनल में मोरे कस नया संगवारी हो, तो चैनल ला भैया का करही गा? सब्सक्राइब कर दो, और बगल में शेयर के बटन, तेन में शेयर कर दो, और लाइक के बटन ला दबा बल्लू कर दो। दबा बल्लू कर देवा संगवारी के। तो आप मन ला मिलथन नेक्स्ट वीडियो में, लगातार बार बार जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।